डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत बहुजन समाज पार्टीचा जहुरभाई जमजम यांनी केला उमेदवारी अर्ज दाखल धुळे लोकसभा निवडणुकीत मालेगाव शहराचे शैक्षणिक संस्थांचे चेअरमन गेल्या पस्तीस वर्षापासून गोरगरिबांना न्याय देण्यासाठी झटणारे बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार जहूरभाई जमजम धुळे जम लोकसभेचा विकासासाठी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपली उमेदवारी त्यांनी दाखल केली आहे उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष आनंद सैंदाणे जिल्हा सचिव विजय भांबरे सोहेल भाई जमजम आसिफ भाई जमजम तेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाममत मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे धुलिया मालेगाव विधान लोकसभा हलकेचे मी उमेदवारी करणार आहोत जरूर भाई जमजम बी पार्टी की तरफ से मैं तमाम लोगों से गुज़ारिश करता हूँ हिंदू मुस्लिम सिख ईसाई इनसे गुजारिश करता हूँ कि आपने आज तक जिन लोगों के भी वोट दिया है आपके वोट का उपयोग सही ढंग से नहीं हुआ है मैं आपको ये वादा करता हूँ कि आपका जो वोट है वो बहुत कीमती है आप जब वोट देने जाएं तो सोच और समझ कर वोट दीजिए और ये वोट इसलिए दीजिए कि इस देश का और हमारे आने वाली नस्लों का कुछ अच्छा हो उनको नौकरी मिले उनको शिक्षा मिले इसको ध्यान में रखते हुए वोट दे और हमारी जो पार्टी है ये देश की तीन नंबर की पार्टी है बहुजन समाज पार्टी और इसका जो एजेंडा बहुत साधारण और बहुत अच्छा है और इसकी सोच बहुत अच्छी है सारे समाज को लेकर चलने की मैं यही गुजारिश करता हूँ कि अगर दलित मुस्लिम ओ और अभी आदिवासी ये तमाम लोग एक साथ आ जाए तो संसद में जो है तकरीबन हमारे 300 सौ खासदार चुन कर जा सकते हैं और जिसके 300 सौ खासदार चले जाएंगे उस समाज का कोई बाल भी बीका नहीं कर सकता यही मकसद लेकर हम आवाम के सामने जा रहे हैं मैं तमाम आवाम से गुजारिश करूंगा कि आप हाथी के निशान पर वोट देकर दिलाकर खुद अपने भविष्य का सुनहरे भविष्य का इंतज़ाम करें तुम्हें अपील करूँगा करूँगा आज बहुजन समाज पार्टी उमेदवार जहूरबाई जमजम यांना आपण मोठ्या संख्येने हत्तीसमोरील बटन दाबून बाबासाहेबांचा निळा झेंडा आणि हत्तीनिशानी हे संसदेमध्ये पोचवावी हीच अपेक्षा मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो धन्यवाद भीम महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका